छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ खबर के शुरुआत करबो बड़े खबर ले, जेन आवत हे सूरजपुर जिला ले। सूरजपुर जिला के ओड़गी म लोगन पटवारी कार्यालय के बाहिर प्रदर्शन करथे। तो बड़े खबर आप मन ल बताथन, जिहां ओड़गी म लोगन पटवारी कार्यालय के बाहिर प्रदर्शन करत हे। पटवारी कार्यालय के बाहिर ग्रामीण मन जमके प्रदर्शन करत हे। पटवारी कार्यालय के बाहिर ग्रामीण मन के यही कहना हे कि पटवारी ह लगातार नदारद रहिथे, जेकर वजह ले ओमन ला भारी परेशानी होथे। तो जैसे कि विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हव कि कैसे पटवारी कार्यालय के बाहिर लोगन प्रदर्शन करत हे। पटवारी के अनुपस्थिति म लोगन ला किसिम किसिम के परेशानी होवत हे। कोनो अपन भूमि सुधार ला लेके परेशान होवत हे, तो कोनो अउ कोनो बात ला लेके परेशान होवत हे। कुल मिला के पटवारी के अनुपस्थिति ले लोगन ला भारी दिक्कत के सामना करे ला परत हे, जेकर वजह ले लोगन पटवारी कार्यालय के बाहिर प्रदर्शन करिन। चला, ए बारे म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर जीशान खान। जीशान, विजुअल के माध्यम से हमन देख पाए हन कि कैसे पटवारी कार्यालय के बाहिर म लोगन प्रदर्शन करत हे कि ओमन ला भारी दिक्कत के सामना करे ला पड़त हे। पटवारी हमेशा अइसने नदारद रहिथे का? जी महोदय, आप मन ला बताना चाहत हूँ कि ये पटवारी जो है ओम नारायण सिंह, जो एकर मुख्यालय हवे करोटी बी में, और हमेशा अपन कार्य से, अपन जो हल्का मुख्यालय के कार्यालय है, ओमे कभी नहीं उपस्थित रथे, हमेशा गायब रथे। और जेकर वजह से गांव में अभी धान खरीदी के पंजीयन होए वाला है, जो सबसे महत्वपूर्ण विषय है, ओमे पटवारी के एगो फार्म भरना रथे, पटवारी के हस्ताक्षर रहिथे, ओकर बाद ही वो वहाँ धान खरीदी केंद्र में ओकर पंजीयन हो पाथे। जी। और पटवारी के अनुपस्थिति रहे के कारण भारी किसान मन के अभी बहुत ज्यादा दिक्कत के सामना करना पड़त हे। और आए दिन वो पटवारी कार्यालय के बाहर में बैठत रहत हे, लेकिन पटवारी अपन कार्यालय में उपस्थित नहीं होवत हे, जेकर वजह से गांव वाला मन ला भारी परेशानी के सामना करना पड़त हे। जी जीशान, अउ ये जो लोगन प्रदर्शन करत हे, आप मन के बात भी होइस होही, कोन तरह के समस्या के इमन ला सामना करे ला परत हे? जी, मैं बताना चाहूँ आप मन ला, ये गांव वासी हैं, गांव के निवासी हैं, मन के कई प्रकार का जरूरत रथे, जैसे खसरा, विवरण या जमीन से खरीदी संबंधित जौन कागज रहे, ओमे, ओकर भी कागज पटवारी मन ही बनाथे। और सबसे महत्वपूर्ण, अभी 15 नवंबर से जो धान खरीदी के समय है, आप मन जानत हो, जी। धान खरीदी होना है। धान खरीदी में एक फार्म जो आथे, ओमे हस्ताक्षर होथे पटवारी के, तबे जाके वो धान खरीदी केंद्र में वो फार्म हर रजिस्टर्ड होथे, तब वो किसान के धान खरीदी हो पाथे, जेकर वजह से परेशानी मन ला काफी ज्यादा दिक्कत होवत। जी जीशान जी, ग्रामीण मन का कभू उच्च अधिकारी मन कना भेंट करके ये सब समस्या के बारे में बताइस हे कि पटवारी हमेशा नदारद रहिथे, कोनो कार्रवाई करे जाए? गांव वाला मन से, जैसे मोर से बात होइस हे, गांव वाला मन का कहना है कि ये मुद्दा ला लेके हमन कई बार जो राजस्व निरीक्षक है, जेला आरआई कहे जाथे, ओकर कति एक दो बार शिकायत भी करे ही, लेकिन कोनो शिकायत नहीं होथे। आज गांव वाला मन ये मामला के प्रदर्शन करे के बाद भैयाथान जो एसडीएम है, एसडीएम के यहाँ भी एगो आवेदन दे है कि ये पटवारी ला हटाया जाए। जी, तो कहे के मतलब ये है कि पटवारी के अनुपस्थिति में लोगन ला तरह तरह के परेशानी के सामना करे ल पड़त हे। धान के पंजीयन कराना है, जेखर बर लोगन पटवारी कार्यालय के चक्कर लगात हे, फिर ओखर काम ह पूरा नहीं हो पात हे। जीशान, ये पूरा जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।